श्री राम जय जय राम। आज के श्री राम कथा में रउआ लोग के स्वागत बा। काल के कथा में सुनावल गइल कि जग भगवान हमनी के संस्कृति के पिता है और जग से ही सब होला। देव पूजन, संगतिकरण और दान, ये तीन गो अर्थ जग के बतावल गइल और दान के संबंध में बतावल जात रहे कि खाली धन के दान कईल दान ना होला, दान के बहुत बड़ा महत्व बा। इस सृष्टि में जौन हमनी कल मिलल बा, ज्ञान, बुद्धि, धन, दौलत, जमीन, जायदाद, अपना खातिर उपयोग करके जरूरतमंद के देवल, ये सब दान के अंतर्गत आवेला। क्योंकि हमने जमीन दान देता नहीं तो ओकरा के गोदान कहल जाला, नेत्र दान कइल जाला, रक्त दान कइल जाला, ज्ञान दान होला, ओकरा बाद जीवन दान होला। साधु संत के जिंदगी जीवन दान के अंतर्गत आवेला। जे अपन पूरा जीवन ही समाज खातिर लगा देता, वो बहुत बड़ा जग बा। खाली अपना खातिर जियल, ये तो पशु पक्षी जीव जंतु भी अपना खातिर जी लेवला। बाकी मनुष्य के जीवन मिलल बा तो जीवन के सही उपयोग करे के चाहिए। ये संसार एगो खेती है। संत लोग कहेला कि ज्ञानी काटे ज्ञान से, मूर्ख काटे रोए। आज दुनिया में बहुत बड़ा बड़ा विज्ञान आ रहल बा, नया नया सिद्धांत के शोध हो रहल बा। लोग कहता आकर्षण का सिद्धांत, लॉ ऑफ अट्रैक्शन, कि जौन हमनी सोचेनी उहे होला। ये विज्ञान तो हमनी के धर्म में बहुत पुरान बा कि बोई आ काटे। हमने जौन बोए ने उहे काटे। एगो किसान तनी सा अनाज लेके खेत में डाल देलस तो एगो शहरी आदमी दुखी होके लगलन कि ये अनाज के खाइल जा सकत रहला। एक किसान कितना बुद्धू बा कि माटी में डाल देलक और ये अनाज सड़ गई। बाकी वो किसान जाना था कि अनाज सड़त नहीं खे। थोड़े दिन के बाद यही अनाज में से पौधा निकली और एक एक दाना 1000 दाना बनके फिर से मिल जाए। ये खेती के नियम है। ये पूरा संसार खेती के नियम पर चल रहा बा। हमनी के लगे जौन कुछ बा, सुख दुख, धन दौलत, वैभव अभाव, सब खेती के सिद्धांत पर चलेला। ये खेती के सिद्धांत कहा बोई आ काटी। जौन हमने बोले बानी उहे काटा तनी। एगो घृणा के बीज बोल जाई, एगो घृणा के बिया बोल जाई तो 1000 घृणा के फल लेके वो हम निकल के आई। एगो द्वेष के बीज बोल जाई, बिया बोल जाई तो 1000 गुना वह फल बन के हम निकल के आई। एगो झगड़ा के बिया बोल जाई तो 1000 गुना झगड़ा बन के, एगो कलह के बिया बोल जाई तो 1000 गुना कलह बन के हम निकल के मिली। और ठीक वैसे ही एगो समता के बिया बोल जाई तो 1000 तरफ से समता मिली। एगो प्रेम के बिया बोल जाई तो 1000 तरफ से हमनी का प्रेम मिली। एगो सुख के बिया बोल जाई तो 1000 गुना बन के वो सुख वापस हम निकल के आई। यह खेती के सिद्धांत था, यह जग के सिद्धांत था, यह यज्ञ के सिद्धांत था कि बोई आ काटी। दान के मतलब है कि बोई दी, कुछ जौन रुआ लगे बा उहे दी। तो काहे दी? जौन रुआ पावे के चाहतनी उहे दी, उहे मिली। लोग कहला कि हमार निंदा होता समाज में, क्यों कहला शिकायत होता समाज में। लोग रुआ से झगड़ा करता तो शिकायत करता नहीं कि हम तो बड़ा सीधा आदमी बने,
हम तो बड़ा सरल साधारण आदमी बानी, हमरा से लोग काहे झगड़ा करता। रोह कभी न कभी केहू से झगड़ा बिना कारण के कैले बानी, ओकरे बिया बुआइल 1000 गुना ही झगड़ा आ रहल बा। जौन देव उहे मिली। इस समाज एगो हवन कुंड ह, ये संसार एगो हवन कुंड ह। ये हवन कुंड में आहुति देवल जाला, जेकरा लगे जौन बा उहे नु दी, और जौन दियाई उहे मिली। समाज के हवन कुंड में हमनी के देश के शहीद लोग अपना जीवन के समिधा अर्पित कैलक लोग, तो आज ये देश आजाद भइल। जिंदगी में यदि जग के सिद्धांत अपना लियाओ, जग भगवान के पूजा कैल जाओ ए रूप में, तो जीवन सफल हो जाए, संसार में आयल सफल हो जाए। स्वार्थ इतना बढ़ल बा, लोग संत जन कहला लोग कि परमार्थी होके के चाहिए, परमार्थ करे के चाहिए। हम तो लोग के कहने की परमार्थ बहुत दूर के बात बा, तनी स्वार्थी बन जाए। रउआ लोग कहब कि रउआ स्वार्थी बने के सिखावा तनी। जब ये सिद्धांत समझ में आ जाई कि प्रेम कैला से प्रेम मिलेला, तो रउआ जब प्रेम चाहे स्वार्थ वाला और प्रेम खातिर, तो प्रेम ना करे। जब रउआ प्रेम नहीं की करत, घृणा करता नहीं, तो रउआ स्वार्थियों नहीं की परमार्थी कैसे बन सकता है। जे आलसी बा परमार्थी बा, वो आदमी आत्महंतक बा, अपना के मारे वाला बा। वो स्वार्थी भी नहीं किए, पहले तो अपना जीवन के कल्याण करे के उपाय कर जाओ, पहले इतनो तो स्वार्थी बन जाए। स्वार्थ ए रूप में, हड़पे के रूप में ना। यहाँ तो स्वार्थ इतना बा कि दूसरा के जौन मिल जाओ ले लियाओ, आपन भले सड़ जाओ, अपना घरे भले पड़ल रह जाओ, लेकिन दूसरा के हड़प लियाओ। जग के मतलब है कि दूसरा के भलाई करी, अपनो भलाई करी, अपना लगे जौन बा ओकरा के संसार में अर्पित करी। यह दान है, यह जग है। हवन के मतलब होला स्वाहा कैल, दे दिया। जीवन जब दूसरा खातिर अर्पित होला, दूसरा खातिर समर्पित होला, एगो माई जग करेली, अपना बच्चा सबके खिया के, घर के लोग के खिया के, ओकरा बाद में जोन बाँचेला तोन खा ले, ये जग करेली। वो ऋषि मुनि है, भले ही माई के रूप में घर में बाड़ी, ये सब तपस्या है। और ए तरह से राष्ट्र देवता की आराधना भी जग के रूप में होला। कहे कि एक घर में 2-4 आदमी मिलके एगो परिवार बनेला, और परिवार जब मिलेला तो एगो गांव बनेला, और जब गांव मिलेला तो देश बनेला। परिवार एक छोटा रूप है राष्ट्र के, पूरा देश के छोटा रूप परिवार है। जे परिवार चलावे के सीख गल उहे राष्ट्र चला सकता। न तो केहू सोची कि हम सीधे सीधे राष्ट्र चलावे लगे, देश चलावे लगे, मुश्किल काम। श्री राम जय जय राम। चर्चा होत रहल है कि जग के अपना जीवन के साथ जोड़ के समझल जाओ, तो हमनी के हवन कैल जग कल सफल हो जाए। परिवार राष्ट्र के एगो छोटा स्वरूप होला। सारा खेल इस संसार में जो संबंध के बाद वो संवेदना के खेल है। न तो सब के हो एगो कठपुतली बा, मशीन जैसन बा, और स्वार्थ के रूप में जब देखें तो जानवर जैसन बा कि स्वार्थ खातिर मारा मारी हो रहल बा। सारे दुनिया में लोग लड़ रहल बा अपना स्वार्थ खातिर। यदि जग करे के सीख जाए आदमी, तो लड़ाई खत्म हो जाए और सब जगह स्वर्ग जैसन वातावरण हो जाए। संवेदना से संबंध बनेला। हमनी के हाथ में, देह में खरोच लाग जाओ, घाव लाग जाओ, तो हमनी का तकलीफ होला, और यह संवेदना अपना से ऊपर उठ के परिवार में जाला, तो परिवार के कोनो बच्चा का कुछ हो जाओ, परिवार के केहू बड़ा आदमी का कुछ हो जाओ, तो हमनी तड़पे लगने कि हमरा घर के आदमी के तकलीफ कैसे हो गई। और यह संवेदना बढ़ेला, गांव पर जाला, तो गांव के केहू का तकलीफ हुई, तब हमने दौड़े लगी नहीं हॉस्पिटल जाए खातिर कि हमरा गांव के आदमी के भइल बा। और इस संवेदना बढ़ के जब जाला राज्य तक, तो हमनी के राज्य के बिहार, बंगाल, महाराष्ट्र, गुजरात कहे लगेला आदमी कि हम महाराष्ट्र के हैं, तो हम गुजरात के हैं, तो हम बिहार के हैं।
हम पंजाब कहीं तो हरियाणा कहीं तो अलग अलग अपना राज्य खातिर संवेदना आ जाला और ओकरा खातिर आदमी लड़े लगेला, मरे मिटे लगेला। यह संवेदना बढ़ेला तो राष्ट्र स्तर पर जाला, फिर हिंदुस्तान, पाकिस्तान, अमेरिका, जापान, चाइना, तो हमनी के आपन देश आपन लागेला और अपना देश खातिर हमनी मरे मिटे लगेला। यह संवेदना जब बढ़ेला तो मनुष्य मात्र खातिर हो जाला, प्राणी मात्र खातिर हो जाला और सारा विश्व हमार आपन हो जाला। हमनी के केहू के तकलीफ ना देखल जाला आदमी से। जग भगवान कहने कि विस्तार आपन ऐसन होको कि सारा सृष्टि आपन हो जाओ। एगो घटना याद आ रहल बा कि महात्मा गांधी पहले वकील रही, अफ्रीका में वकालत करत रही, लौट कहनी भारत तो भारत माता के दर्द संवेदना आपन संवेदना हो गई और भारत माता खातिर वहां का काम करे लगनी। उनका साथे एगो उनकर सचिव रही महादेव भाई, अपना डायरी में सब बात लिखत जात रहनी। रोज गांधी जी सूट बूट पहन के सेवा करे जाई। एक दिन महादेव भाई देखने की गांधी जी उन्हें से चलल आओ तनी, आधा धोती बा आधा धोती बनले बानी, सूट बूट खुल गइल बा। तो पूछनी कि बापू ये का भइल, राउर सूट बूट कहाँ चल गइल है, आधा कपड़ा बनले बानी। तो बापू रोए लगनी और कहने कि महादेव भाई हम गए रहनी है गांव के गरीब बस्ती में ये सिखावे खातिर कि साफ रहे के चाहे तो बीमारी कम लागी। बतावत बतावत एगो मेहरारू का लगे गईनी, जब ओकरा की बात बतनी तो वो रोए लगल और कहला कि बापू हमो जानतनी कि गंदगी से बीमारी होला, बकिर हमरा लगे एक एगो साड़ी बा एकरा के धो दी तो पहने का। तो बापू कहनी महादेव भाई से कि महादेव भाई सुन के हमारे हृदय फाट गया कि जौना देश के एगो आदमी धोए लायक कपड़ा लेके जकरा तन पर हम कैसे सूट पहनी, कैसे टाई पहन के घूमी, जकर भगवान जकर आराध्य इतना गरीबी में बढ़े। जब तक ये देश के एक एक आदमी सुखी संपन्न ना हुई है हम आधे कपड़ा पहन के रहे। ये भावना ये जग के भावना है। राष्ट्र खातिर, देश खातिर, मानवता खातिर, जीव मात्र खातिर जब संवेदना जागेला तो जग भगवान की कृपा होला। आजादी की लड़ाई में एक से एक योद्धा लोग अपन जीवन ये भारत माता के हवन कुंड में अपन जीवन के समिता अर्पित कैलक लोग। चंद्रशेखर आजाद, भगत सिंह, एक बार के घटना है, ये गरम दल में चंद्रशेखर आजाद, भगत सिंह, सुखदेव, राजगुरु ये लोग रहे। लोग के लगे बहुत साधन ना रहे अपना खातिर, तो जोन पैसा मिलत रहे उनमें से 2 आना एक आदमी के भोजन के पैसा मिले। तो बाकी लोग तो 2 आना के रोटी गुड़ खा ले, लोग मीठा रोटी खा ले लोग 2 आना में। और चंद्रशेखर आजाद तनी मोटा तगड़ा रही तो 2 आना में वो खाली रोटिए किन के खा ली, गुड़ ना खाई। एक दिन भगत सिंह अइले, कहले कि पंडित जी रोआ खाली रोटिए खातनी, गुड़ नहीं खात, मीठा नहीं खात। तो चंद्रशेखर आजाद कहने की भगत सिंह जितना में 2 आना में आवेला उतना रोटिया में हमार काम ना चले, तो हम गुड़ के पैसा से भी रोटिए ले लेवे। तो भगत सिंह कहले कि रउआ हमनी के नेता है, रउआ तनी बेसी पैसा खर्च कले अपना पर तो का चल जाई। रोए लगले चंद्रशेखर आजाद, आंख में से लोर झरे लागल और कहले कि ठीक कहला भगत सिंह, हम नेता है और नेता भविष्य के दृष्टा होला। नेता के चरित्र से, ओकरा आचरण से देश के भविष्य बनेला। अगर नेते दूसरा से बेसी खाए लागल तो ये परंपरा पड़ जाई। हम नहीं की चाहत कि राष्ट्र में ऐसा स्वार्थ वृत्ति बढ़ो कि अपना खातिर लोग काम करे लागल। जीवन में ऐसा आदर्श अपना के चंद्रशेखर आजाद जैसन शहीद लोग देश के आजाद करे लगे। हमनी के सब लोग के चाहे कि वो लोग के जीवन के आचरण सीख के जग के महिमा अपना जीवन में धारण करो। बहुत दिन हमने जी लेनी तख्ताज खातिर, बहुत दिन स्वार्थ खातिर जी लेनी, अब समय आयल बा के देश खातिर जियल जाओ। ये देश हमने के आपन है। लड़का लोग, बच्चा लोग के एगो गीत सुनावल जाला तो हम तो ये कहे कि गीत ना रहो, जीवन में आ जाओ। कहला लोग कि इंसाफ के डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम ही हो कल के। देश के शहीद लोग अपना जीवन के अर्पित कर दिलक लोग। आज हमने भुला गए नहीं। लोकमान्य तिलक
वहां का एगो पत्रिका के संपादन करत रहे। खबर मिलल कि उनका लड़का के देहांत हो गइल बा। केहू बतावे आयल कि राउर लड़का मर गइल बा। तो वहां का कहनी कि ठीक बा, चल हम सीधे शमशान में पहुंचे। जौन आदमी गए रहे वो चिल्लाए लगल कि कैसन बाप बने रहुआ कि लड़का मर गइल बा, रहुआ कहतन कि हम बाद में आए। तो वहां का यह बात कहनी कि एगो लड़का रहल हा, मर गई। आज 21वीं पत्रिका के इंतजार भारत माता के लाखों संतान कर रहा बा लोग। अगर हम एमे देरी करे तो बहुत लड़का लोग मर जाए। देश खातिर जे जीवन अर्पित कैलक लोग, वो सब शहीद भारत माँ के संतान रहे लोग। जीवन में सच्चा जग कैलक लोग। जग के मतलब है कि अपना जीवन के स्वार्थ खत्म करके, अपना प्रतिभा के, अपना संपदा के, अपना जीवन के राष्ट्र खातिर, समाज खातिर समर्पित कई। श्री राम, जय राम, जय जय राम। जीवन के समिधा संसार के हवन कुंड में हवन कइल जाओ। बहुत हो गइल अपना स्वार्थ खातिर जियत, केहू लिखले बा, आई साथे गावल जाओ। जिंदगी हवन करी चली समाज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर। बहुत दिन मरने जियनी ताक ताज के खातिर, बहुत दिन जियनी मरनी तख्त ताज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर। मिल गई मनुष्य तन ज्ञान ज्योति मिल गई, मिल गई मनुष्य तन ज्ञान ज्योति मिल गई। किंतु मात्र स्वार्थ में ये जिंदगी निकल गई, किंतु मात्र स्वार्थ में ये जिंदगी निकल गई। मूल खो रहल मनुष्य, मूल खो रहल मनुष्य आज ब्याज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर। ज्ञान के विवेक के प्राण बिलख रहल, ज्ञान के विवेक के प्राण बिलख रहल। दुष्ट जोश पा रहल कि श्रेष्ठ जन बिलख रहल, दुष्ट जोश पा रहल कि श्रेष्ठ जन बिलख रहल। शीलवान प्रण करी, शीलवान प्रण करी विवेक लाज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर। लुट रहल बा जिंदगी, लुट रहल बा आदमी, लुट रहल बा जिंदगी, लुट रहल बा आदमी। दब रहल बा चेतना, सिमट रहल बा आदमी, दब रहल बा चेतना, सिमट रहल बा आदमी। बन सुधा संजीवनी, बन सुधा संजीवनी चली इलाज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर, जिंदगी हवन करी चली समाज के खातिर। रूढ़ी में सड़े नहीं, कुरीतियां बढ़े नहीं, रूढ़ी में सड़े नहीं, कुरीतियां बढ़े नहीं। बढ़े कदम प्रकाश के विरोध में अड़े नहीं, बढ़े कदम प्रकाश के विरोध में अड़े नहीं। चलिए
चली करी प्रयास, चली चली करी प्रयास, राम राज के खातिर जिंदगी हवन करी चली समाज के खातिर। जिंदगी हवन करी चली समाज के खातिर। बहुत दिन मरनी जियनी तात ताज के खातिर। बहुत दिन जीन मरनी तात ताज के खातिर। जिंदगी हवन करी चली समाज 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 के खातिर। जिंदगी हवन करे चली समाज के खातिर। ये कथा आगे काल सुनावल जाई। आज यही जय विराम लिया था। अहि भगवान नाम के कीर्तन हमरा साथ रो लो गाई। राजा राम बोलो, राजा राम बोलो, राजा राम बोलो, राजा राम बोलो, सीताराम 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 बोलो, राजा राम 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 बोलो, सीताराम बोलो, राजा राम बोलो, सीताराम बोलो, राजा राम बोलो, सीताराम बोलो, राजा राम